जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ होली के गाड़ा गाड़ा बधाई, अउ बइला बइला, अउ हाइबा हाइबा बधाई दे बाबू। हाइबा हाइबा, अउ का कहिथे, गाड़ी गाड़ी। अब ये दे हमर चिंटू भाई शुरू भेंट हो गए, ये दे लगा दी। पूरा छकबक हे रे। छकबक हो गया, चालू लगा। चालू, चालू है ना यार। चालू है। कुछ बोलते हैं। तो भाई सब ला हैप्पी होली। हैप्पी होली, गाड़ा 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 बधाई सब झन ला। हाँ। ये पहली रंग मैं ही लगाए बंटी भाई ला। वही लगाइस भाई, देख सकते हो संगवारी हो। अउ एती बर गाना चलाथे भाई, का बोलथे, आलोक मन घर में रे, एकरे मन घरे। ओ दे आलोक हे, आलोक। आ नीचे रे। अबे हमन अभी अमन चाचा के दुकान में पहुंच गए संगवारी हो। सब्बो झन ला, भाई मन ला हैप्पी होली, हैप्पी होली है ना, है ना? एक नंबर वाला बधाई। ए भाई आकाश भाई तको पोता दे भाई हा। अउ हमर चाचा दिखाए रंग कति गए। कपड़ा नहीं फाड़ना है बंटी भाई। कपड़ा फाड़ गए भाई मोरे दे। रुक जा। हाँ, ले, लेना, लेना। हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली। ले, ले, तहूँ ला। हैप्पी होली। ये देहू डर लग। आओ, आओ, काला करी। हैप्पी होली। हैप्पी होली, हैप्पी होली। ए दे हमला रंग ला। बंटी भाई। हैप्पी होली, ये ले। चाचा, हैप्पी होली। ए दे हमर रंग लगा चुके हैं संगवारी हो। अउ ठीक हे, अउ बने रही हमर ब्लॉग म। अउ हाथ गोड़ ला जोड़े, वही दुआ करथन। हाँ, सब ला बधाई भाई, होली के आकाश भाई, बंटी भाई, सब। अहू मन ला, संगवारी मन ला। संगवारियों मन ला, सब संगवारी मन लगा। हाँ। ये का है? संगवारी चला बसते हैं, लिखन तुमन का। चल जात हूँ ना। हाँ। दारू वारू पीना रही, संपर्क कर ले परसों मगर। हेलो मित्र संगवारी हो, दे बने रही हमर ब्लॉग में 24 घंटा आल टू आल टू राइट। अउ सबले शुरू अपन हमन पारा जाबो अउ पारा में दिखाबो का व्यवस्था है अभी। अउ बने रहा हमर ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन पारा लगे कितना दिखत हे, कुछ अभी मतलब क्या होली है तो नहीं है, कुछ पता नहीं चलत। संगवारी हो, अभी चलथन जेन होली जलथे ओ डहर, अउ दिखाथन आज का माहौल हे तेका। अभी तो दे पारा निकल गए अपन, अब चलत बने रही हमर ब्लॉग में, का कहते बताबो दिखाबो। अरे अमर भाई तको हमर भेंट हो गए भाई। अमर भाई हैप्पी होली। डाल ली। ठीक है, नहीं से हाँ, मेरी भाई, क्या अब तैं कब लगाबे मोर रंग? अरे, मोला पढ़ना है, लिखना है, आगे बढ़ना है, कमौल बढ़ाना है। अरे, मोर रंग लगाते हैं। हाँ। देख, ये दे रंग है भाई। हाँ। जहाँ जहाँ ये बंटी ब्लॉगर जाही, हाँ, हाँ। वहाँ जाहाँ। हाँ, हाँ। अउ ब्लॉगर बस नहीं जाए, हाँ। जतकर और रैपर, डांसर, सब ब्लॉगर है। हाँ। हर एरे करी के हर ए बच्चा, हर लड़का, हाँ। जहाँ यही, ये दे रंग दिखत है ना, हाँ, ये रंग जेन धरती में गिरही ना, वो वहाँ, वहाँ जाही। हाँ। हम बतात संगवारी हो, कोनो रे एती तेती नहीं करने है बात ला। हाँ, हाँ, चल, जल्दी चल। अपन, अपन ना। हाँ, हाँ। एदे रंग हवय। हाँ, हाँ। एदे रंग ला हम बंटी ऊपर फेंकबो। हाँ, हाँ। और जहाँ जहाँ बंटी है, एदे अतका जन आदमी है, सब भैया मन जाही, वहाँ, वहाँ हम जाबो। हमला पढ़ना लिखना। सुन ना, होली पर रैप, रैप भाई, रैप। रैपिंग के मौजा हो। ट्रैक तेरा भी ना मेरा फेक, मेरा भाई केला होली बाइक में, स्टैंडर्ड में घूमे बदमाश छोरा, बदमाश छोरा। दिल्ली में नहीं, एनसीआर में पड़े बदमाश छोरा। करगी का डॉन में लिखा नहीं, वो लिखा हाँ, यो, यो। नक, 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 या, नक, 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 गाड़ी भगा। म्यूजिक, नक, नक, नक। जिन्ने यार मेरे, तुझे पता नहीं चलता। चल, एक नंबर भाई, अमर भाई। चल, चल, पकड़। एक नंबर। पड़ा चल रहा। चल यार, जल्दी। कहाँ होले में जात हन, होले में। होले में जात हन संगवारी हो। सारी व्यवस्था, सारी व्यवस्था महाराज कहते हैं। वहाँ तो कति बैठे हैं, फुल देख यार, अबे मत, अबे मत गाड़ी में उतार के बे। ओडर घुंचा भाई, मोर बैठा ले रहा। हाँ, ये दिन चला। ए जहाँ अभी मायरंग पहुँच गए संगवारी हो, हमारे गाँव के। हाँ, खत्म हो गया मैं तो। पानी, ए, दादा रे। पानी है। दोनों नहीं मनाती चीज़ से। हाँ, कसम। और संगवारी हो, हमार आशीष भाई 2 महीना बाद मिल के देख सकत हो, अभी कोरबा में रहिथे हा, है ना, उधर दुकान चलाथे, तेखर ले अभी आइस हे, तो अभी बनात हन, है ना भैया आशीष? और चल जल्दी से जल्दी का लेथस तेकर तहन जाबो। और देख सकत हो अभी रोड ला संगवारी हो, और दो लंग जलत हे होले ओदे, और जाबो अभी पास में, और दिखाबो तुम मन का। तो देख सकत हो संगवारी हो, दई है होले हमारे गाँव में, और जल गए हे पूरा हमार, लेट कर देन का आए में, है ना आशीष? हाँ। कतका बेर के जलथे? 5 बजे से, है ना? तो चलथन अब घूमे। हाँ, देख सकत हो अभी रोड ला, सड़क ला। अरे, ओ। देख सकते हो पूरा अभी सब सड़क ला संगवारी हो। अभी होली कस मजा नहीं लगत भाई आज के संगवारी हो, आज के माहौल है देख सकते हो, मतलब हर धार सब झन खेलत रहिथे, उसना टाइप के भी नहीं लगत हे। अब चला बस्ती अंदर, अब देखथन का माहौल हे तेका। अभी देख सकथो संगवारी हो, पारा के हाल चाल ला, एदे पूरा एती बर नाली के पानी मन म खेले गए हे, मगर अभी एक झन नहीं है आदमी, है ना। अउ देख सकथो, दिखात हन भाई हमर पारा ला। एदे आशीष, होली कस लगत हे? ओकर अच्छा कोरबे में रहना रहिस का। एदे अभी अउ देख सकथा, अबे रंग लगत हे थोड़ा होली खेले टाइप, है ना, सब झन के। हमला मत फिर होता है भाई आशीष, भारी डर लग रहा है संगवारी हो। सामने देख सकथा, देख सकथा पूरा सब व्यवस्था ला इधर के। अरे होली खेलत हे, ए दादा रे, चेक काकर चड्डी आ गे सामने मा, मोर खा का देखना पड़त हे दादा, दे लइका खड़े हे, चीजे मत रे। आ देख का चड्डी बनियाई ले फेंकत हे सब झन। अउ देख सकत नया चुंदी आए हे संगवारी हो हमर करगी कला मा। हाँ, हाँ, चल आशीष भाई देख सकथा, आशीष भाई मजा आथे नहीं? शूटिंग कर देता है। मजा आथे भाई संगवारी हो, एक नंबर मजा आथे। अउ देख सकथो सब झन दिखा भाई आशीष। अउ आज हमर आशीष भाई शूटिंग करही। अउ संगवारी हो, हर बार बाजा लगत रहिस, मगर एदरी हो हुल्लड़ हो जी के नाम से ना, हो हुल्लड़ हो जी के नाम से डीजे नहीं लगवात संगवारी हो, नहीं तो अति मजा आथे चाहू। सब देख सकथो, कोई कमी नहीं, करगी कला है। अउ पियो दारू, फुल मजा है। हाँ मेरी जान, दिखाओ भाई। हैप्पी होली। हैप्पी होली। हाँ, सब झन हैप्पी होली। हाँ, सब झन देख सकते हो संगवारी हो। एक नंबर। हैप्पी होली। हैप्पी होली। बंटी, बंटी ब्लॉग, बंटी ब्लॉग। अरे बंटी ब्लॉग। राजा भाई ले ले। ए बंटी भाई, ब्लॉग ब्लॉग में झन बना दे। हमन निखिल भाई कोचिया सब्जी बेच के पूरा बेच दिया और कुकू को चपक दिया। होली है। सब झन एक बोल दे आवे। होले भाई, होले। होले, होले भाई, होले, होले, सब झन आए तो महाराज सबको है। नहीं, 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 पब्लिक पॉल्यूशन में नहीं करना है। बबलू भाई, हैप्पी होली है। ऐसे गाना मेरा भाई बबलू। भाई महाराज, सब जना हैप्पी होली, हैप्पी होली, पोटार हैप्पी होली। सब जना संगवारी हैप्पी होली। और देख सकता पूरा हमर संजीव भाई और हमर शुभम भाई सब आए हैं। अब ए रे, आँखी मार दे रे। बंटी भाई के वीडियो को लाइक और सब्सक्राइब कर दे। हाँ। सब जना हैप्पी होली संगवारी हो। नहीं, कपड़ा नहीं, बाद में, बाद में। ए, देख तो हमर बंटी भैया ला वीडियो बना सकते, देख सका। देख सकते संपूर्ण पोंगरी मुड़ा जाए। अंते घुसरे, अंते घुसरे पोंगरी हा। लुकेश भैया ला हैप्पी होली। हैप्पी होली भाई। संगवारी हो, होली एकदम जबरदस्त है। वही बात ना, तो चला बने रहा हमर ब्लॉग में। आओ दिखाथन अभी हमर रंग से आगे संगवारी हो, तो रंग ले जाथन। और शकल वकल पर ध्यान देवे, काहे होली नहीं इसने हो जाथन संगवारी हो। और चला चलथन, अभी कपड़ा सही सलामत। अभी रंग ले जाथन संगवारी हो, देख सकता हो। और दही दुकान में जाबो, हाँ ना आशीष भाई? हाँ, हमार विशाल भाई ला हैप्पी होली। हाँ। और भाई एक नंबर हमार वीडियो बनाए बर शौकीन है भाई, है वीडियो बनाओ बोलत रही, बनाओ भाई, बिल्कुल बनाबो। हाँ भाई, लेकिन देख सकता है। पाँच झन आदमी चाहिए भाई। बिल्कुल, चार पाँच झन। ओकर बाद ओके शोले पिक्चर के डुप्लीकेट बनी ना। बनी, बनी भाई। विशाल भाई ले रंग लगा। रंग लगा दे भाई। आज हमार भाई, अरे, मेछा एक नंबर दिखत भाई। अब ये देख सकता पूरा एलंग के माहौल ला, एलंग नगाड़ा बज, हाँ भाई। दिखा रे, ए आशीष, हाँ, रंग दिखाना है भाई, ले विशाल ला लगाना है, हाँ, हैप्पी होली डार्लिंग। हाँ, लेकिन वीडियो वीडियो बना देबे। हाँ, तोला हाँ। आथे भाई, मैं दिमाग दूँ। नहीं, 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 बनाहूँ, कैसे नहीं बनाहूँ भाई, अरे। चश्मा लगा। अरे, लेना, लेना, बिल्कुल बे। हमर चश्मा देख सकते हो, संगवारी हो, चश्मा लगाई भाई, हाँ, एकदम तगड़ा तरीका दिखत नहीं, कमेंट में बताहा, वही बात में पुंगरी बजा देता। हाँ। हाँ, तो संगवारी हो, ये रंग ले चुके हैं, ये सब चीज मतलब 80 रुपया के बिलाए हैं रंग ला। अब आओ, पहले ले रहे थे मसीर आगे संगवारी हो, तो लाए हैं, पुंगरी ला काखर लंगड़ ला पा गए, चौराया वाला थे, का वाला मैं खुद नहीं जानता। विकास भाई। अब ये रंग देख सकता हो, का कला भैया उखाड़त हेवय। अरे, झिंक दिस, पुरक दिस आशीष भाई हा। अउ ए लंग बाजी नगाड़ा हा, दे दे, ए दे, हाँ, हैप्पी होली। सब झन ला हैप्पी होली। हैप्पी होली, बजा के होली, हैप्पी होली। दबा के। हाँ, देख सकत सब झन ला, भाई मन ला। अरे, अरे, सब झन दे। हाँ, सब्बो झन ला हैप्पी होली। हाव, चश्मा देख सकत हम। अरे मयंक भाई, हैप्पी होली भाई, हैप्पी होली। भाई, भाई। भाई, भाई। हाँ, देख सकत हो, पूरा नगाड़ा बजने वाला है। रुपेन भाई, मस्त बजाबे ना। हाँ। चला पहले देवी शारदा डालइयो। हैप्पी होली दीपक भाई, दीपक, दीपक। अरे देवी शारदा डालइयो पहले, अब देवी शारदा डालइयो। गाले हो यारो, देवी शारदा गाले हो। देवी शारदा गाले हो यारो, देवी शारदा गाले हो। हमर वीरू भाई भेंट हो गए। हैप्पी होली गाइस। हैप्पी होली भाई, हैप्पी होली। हैप्पी, हैप्पी, हैप्पी होली। अरे, हमर राजा भाई भेंट हो गए संगवारी हो, मस्त एकदम होली। हैप्पी होली संगवारी हो। सब झन ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। करगी में रहना है तो बंटी भैया कहना है, बोले तो बंटी भैया, हाँ मेरी जान। क्या बोलती करगी की पब्लिक? बोले तो तकलीफ। मारपीट खत्म सबका। हाँ मेरी जान। हमर मजा संगवारी हो, आज के माहौल एक नंबर तगड़ा तरीका से बा। अउ एलंग गाना बजना चलत हे पूरा तरीका से। अउ चलथन अभी, अउ दिखाथन तुमन का, का हाल चाल हे हमर पारा बस्ती सब चीज के। बने रहा हमर ब्लॉग में। हमर भाई मन ला हैप्पी होली भाई। अउ हमर भाई मन वीडियो एक नंबर देखथे अउ सब झन ऐसे देखत रहे, हमारा जो हाल बनाए रखा संगवारी हो, है ना? अउ ठीक है, अउ कुछ बोलना चाहता हूँ संगवारी मन, हैप्पी होली बोल दे भाई। हैप्पी होली, हैप्पी होली। सब झन हैप्पी होली बोल दे। अउ हमर भाई ला बिल्कुल मस्त हमला सपोर्ट कर बोल दे भाई। सपोर्ट कर, अच्छा वोट दे। हाँ। इलेक्शन में गाड़ी खड़ा होने वाला है। ये हमर तुलसी भाई कपड़ा फाड़े ला। जैसे भारी जलाना है। जलाना है हमर तुलसी भाई। हाँ, हाँ, बिल्कुल। सारी व्यवस्था है। सारी व्यवस्था है। हमर पैंट ला फाड़त वीरू भाई देख सकत हव। अरे दादा रे पूरा। अरे दे। ए, बंटी भाई ला कपड़ा दुकान पर। ए दे, हमर पैंट ला फाड़ दे। सब पहले कपड़ा दुकान पर चुके हुए, नवा नवा। हाँ। आज हमर बुको भाई देख सकत हव, पूरा फाड़ दिए गए है सब चीज का। हमर वीरू भाई ला देख सकत हव, पूरा सब चीज फाड़ दिए गए है, देख सकत हव संगवारी हो। सब झन हैप्पी होली भाई। हाँ, बंटी भैया। होली खोले। हाँ, ताय सिकोय भाई, तोरा ला भाई, हम थोड़ा सा डांस वांस कर रहे हैं। डांस करने संगवारी हो। हाँ, देख सकत हव, वीरू भाई पैंट फाड़ गए, देख। ये पूरा पैंट फाड़ गए। सब पूरा पानी पानी हो गया। होली एकदम जबरदस्त है संगवारी। अरे पूरा संगवारी। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। संगवारी, सबके कपड़ा फाड़ के देखो, बबलू ला, अरे आंसू, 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 आंसू। अरे हमर भाई सूर्यकांत भाई, एक नंबर आदमी भाई। अरे होली एक नंबर तरीका से होली मनात हन, एकदम गजब के होली। ये करगी कला है मेरी जान, यहाँ पर होठों से नहीं, वोटों से बात होती है, यहाँ नोटों से नहीं, कपड़ों से बात होती है। मेरा पूरा आदमी इकट्ठा हो गया हमारे गाँव मन हा। सब झन ला सीपू भाई हैप्पी होली। तरीका से होली मनाओ, तगड़े से मनाओ, एक नंबर। बड़े बड़का लोग। अरे सब झन ला हैप्पी होली। हमर सब झन भाई मन वीडियो देखइया हे, सब झन देखते भाई मन। अउ संगवारी हो, हमला देखब म मिले के अभी बाजा लगे हे, ए लंग देख सकत हव, बाजा लगा थे बा, अउ ए लंग नाचबो महाराज। फुल फुल मचाना है, होली है। होली है। हमर टोटू भाई, दोनों झन ला हैप्पी होली भाई। I love you. जेन जेन देखी तेन सब कोई I love you. I love you too. ए बंटी के चैनल। हाँ, चैनल ला सब्सक्राइब करहा। हाँ, मेरी और जान। चीज करहा। हाँ। हाँ, तो फ्लैश आथे कि नहीं आथे? फुल आत भाई, फुल तो वीडियो वायरल है, वायरल। ये देख। अपन चाचा भाई देख सकत हो, ये देख, आ गए भाई। सारी व्यवस्था है। सारी व्यवस्था है यहाँ। अरे, बिल्कुल। हैप्पी होली। भाई को हैप्पी होली, भाई को हैप्पी होली। अरे वीडियो भाई, हैप्पी होली भाई। हैप्पी होली महाराज। होली है। हमारे गांव के बढ़िया करगी कला के बढ़िया संगवारी हो, अभी ये बैठे हैं अभी, तो सुरता लेथन, ओकर बाद हम बनाबो। अरे देख रे, अरे टूटा मत रे। अरे कनिहा मत टूटा, आशीष उठ रे, उठ रे। हमार स्वरूप भाई हैप्पी होली। हाँ, हैप्पी होली मोर भाई, सबो संगी संगवारी मन ला। संगवारी हो, अभी रंग बैठे हैं और तुमला दिखात हन रंग बैठ के हालत देख सकत हो। हमर दीपक भाई, हमर हालत देख सकत हो, का हाल चाल है अभी। हमर बने ब्लॉग में और दिखाबो अच्छा अच्छा वीडियो। बंटी भाई के चैनल लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, बने रहा ब्लॉग में संगवारी हो। पूरा देख सकते हो, पूरा हालत पिलो पूरा हमर दोस्त यार सब पूरा गांव भर के इकट्ठा हुए और अति मजा संगवारी हमर होली खेल के मजा उठा लेते हैं। मजा उड़ा देते हैं। संगवारी हो, हमर पूरा गांव के ना सब संगवारी भाई सब मन इकट्ठा होए, देख सकत हो, सब पूरा होली के आनंद लेथे। अउ अइसना तिहार ना कोनो गांव में नहीं पावा, हमर गांव छोड़। देख सकत हो पूरा सब मतलब कि ना अपन में मगन, पूरा सबके कोई मतलब लड़ाई झगड़ा वाला बात नहीं है। पूरा देख सकत हो, पूरा सियान से लेकर लइका तक पूरा उत्साह में है। संगवारी हो, गर्मी ज्यादा हो गई तो पानी में पूरा छींच देता है। चला संगवारी, अब चलथन नाचे ला। बहुत हो गए नहाए खोराई, अब नहाए नहीं रहे, आज नहाए हैं। हमर जिगरी दोस्त आलोक ला हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली। आलोक मजा, रंग लगा भाई, रंग आज मजा आलोक लगा। अई पूरा संगवारी लड़ाई के माहौल छा गे, देख सकत हव। अई पूरा सब आदमी मन होली खेल बंद कर दे, देख सकत भाई मन तिरिया के एकदम होली देखत हे। हाँ, हाँ, हमर धीरज भाई देख सकत, पूरा सब देखत हे। अब फिर चालू हो संगवारी, देख सकत हे, देख। राजू भाई। होली में मजा आत भाई राहुल। फायदा उठाते हुए वीडियो बनाते हुए। बढ़िया, बढ़िया। भूपेंद्र, बाजा कैसे नहीं बजा भाई? बाजा बजा ला, बाजा बजवा। बाजा ठीक है ना, बजना चाहिए। बजना चाहिए ना बोल। बंटी भैया। सब झन ला हैप्पी होली। हैप्पी होली। भाई कुछ बोल भाई, सब झन हैप्पी होली बोल। हैप्पी होली है बड़े भैया, सब झन ला। भाई। हमर गांव का होली पूरा ना ब्रह्मांड। ब्रह्मांड बने भाई, ब्रह्मांड बने भाई। हमर नहीं, नहीं, नहीं। बंटी से आदमी कर दी, चला मुंह मोर बड़े भाई। हमारा सा आदमी भाई। बंटी भाई, भाई। ओम भाई, होली कैसने है भाई? होली बहुत मजा आइस हे। संगवारी हो, बाजा पूरा बंद हो गए, काहे कि माहौल एकदम खराब हो गए। ये माहौल है, देख सकत हो, तो पूरा सब चीज बंद करत हे भाई। ये सन्नी भाई आ गए, हमर डीजे वाला ही है। आ देख सकत हो, पूरा सब झन के हुड़दंग मच गए हे। आज काहे के नाचे नहीं मिलिस, देख सकत हो, पूरा सब झन ला, पूरा सब घर वाला मन केस कर दिए हे। हाँ, हमारे सिप्पू भाई, बाजा कैसे बंद हो गया यार? नहीं जाना तो महूँ अभी। हाँ, भाई, सिप्पू भाई देख सकत हो, बाजा ले लेगा से देख सकत हो आप सन्नी भाई। ये हमार आशीष भाई देख सकत हो, पूरा बाजा मगर बंद हो, मजा नहीं बंद हो, मजा नहीं आता भाई। मजा नहीं आता, मजा नहीं आता। अरे बिक्की भाई तको इधर आवत हे, पूरा ला में के माहौल पूरा देख सकत हो, पूरा उद्गम मचा दे हे, मजा नहीं आथे माहौल ह। अइरंग लड़ाई उड़ गए, देख सकत हो का हो गए, चला देखथन छानबीन कर। अइरंग पूरा देख सकत हो सब झन के। शांत रही ना बे। का हो गए? का हो गए? सुन ना। देख सब पूरा, और सब झन घर जात हन, देख सकत हो, देख सकत हो माहौल ला। एरंग पूरा सब देख सकत हो का हो गए, एरंग पूरा हुड़दंग मच गए। हाँ, हुड़दंग मच गए मनीष भाई, पूरा। हाँ, हुड़दंग। हाँ, घोड़ा मार के, घोड़ा मार, तो घोड़ा मार के, घोड़ा मार के। हाँ, पोटू मोर भाई है। नवा पत्थर दमांद। अपन बर्थडे मुर्रा मिक्सचर बांटने वाला है, देख। तो संगवारी हो, पूरा एलंग लड़ाई के माहौल हो गए, देख सकत हो, पूरा एलंग ले आदमी छिदिर बिदिर हो गए, पूरा कति कति के आदमी पता नहीं है। और हमार आशीष भाई दोनों ए पारा में घुसत हन संगवारी हो, का माहौल देखा तुमला दिखाथन। लड़ाई के वजह से पूरा ना आज पूरा महफिल खत्म हो गई, मतलब सब अपन अपन मजी है, ते पारा में लगे है, चलथन और का होथे तेला दिखाथन। आज आशीष दोनों जावत है ना, दो रंग बजत है डीजे है। गोरी तोरे रंग रंग के फैशन मा वो, रानी तोरे रंग रंग के फैशन मा वो। भारी होवत हे बवाल, होगे जी के जंजाल, करगी रोड कोटा स्टेशन मा वो। भारी होवत हे बवाल, होगे जी के जंजाल, करगी रोड कोटा स्टेशन मा वो। कतना रगरगी हे बदन म तोर, छुए म चोला जर जाथे। कतना रगरगी हे बदन म तोर, छुए म चोला जर जाथे। छुए म चोला। तो संगवारी हो, आज के होली कैसना लगिस, कमेंट में बताहा। अरे, अभी आ गए हैं हमन, अभी आ गए होली नाच के, पूरा बाजा लग रही। अउ कैसना लगिस होली हमर, कमेंट में बताहा, अउ तुम्हार गाँव के होली कैसना तेनो कमेंट में बताहा। अउ हमरा तो तगड़ा मजा आइस, देख सकत हो, अभी हुलिया देख सकत हो, हुलिया एकदम टाइट है, एकदम तगड़ा तरीका से। अब बबलू कुछ बोलना चाहत हस तैं? कुछ नहीं बोलना चाहता। बबलू देख सकत हो, अभी तरी से लेकर ऊपर तक एकरो फट गए है। हाँ, बोल भाई। हेलो गाइस, देखो वीडियो खत्म होने वाला है, होली का माहौल पूरा पूरा माहौल खत्म होने। आज का वीडियो कैसा लगा उसको बताना। अब मेरा गला बैठ गया संगवारी हो, आज हम कुछ नहीं बोल सकते, काहे कि आज ना अभी ब्लॉग को बंद नहीं करेंगे। माहौल है करगी कला म भाई लोग। अभी ना, अभी ऐसा करते हैं, अभी नहा लेते हैं, उसके बाद बनाएंगे ब्लॉग को। अभी देख सकते हो हालात को, अभी कैसा है, उसके बाद नहा लेते हैं। बहुत नाजुक इलाका है भाई। ये देख सकते हो संगवारी हो, हालत ला दे, कैसना दिखत हन, मुँह कान हा, जूम करथन। अब हमन संगवारी हो अभी जावत हन दुकान, दुकान ले गाड़ी लेबो, गाड़ी ले सीधा तालाब जाबो, तालाब जाबो ना, तालाब, ओखर में चड्डी अउ साबुन, पटकू, ये सब ला रखबो। अउ टावेल। टावेल। हाँ। हाँ, सब ला रखबो, ओखर बाद जाबो संगवारी हो। बने रहा ब्लॉग म जी। हाँ, तो अभी हमन जावत हन सरपंच से मिले ला, हमर गाँव के। हैप्पी होली नहीं बोले हन भाई हम। सरपंच साहब, हैप्पी होली। हैप्पी होली भाई, हैप्पी होली यार। अरे कुल बंटी भैया ला लाइक करना है, सब्सक्राइब करना है, फॉलो करना है। होली मा चीर फाड़ देना है कि हाँ। चलता वही तेल, सरपंच ले। अरे आप मन ला हैप्पी होली भाई। हाँ, और संगवारी भी मन ला बोल दे सरपंच साहब। हाँ, आप सब संगवारी मन ला। जम्मो संगवारी मन ला हैप्पी होली। बंटी का अपना चैनल को सब्सक्राइब करें और आगे और अधिक से अधिक लाइक करें। अधिक से अधिक, हमारे सरपंच साहब है। तो चलता संगवारी अभी नहाए ला। ठीक, चल। हाँ। ठीक। चल, दिनू भाई। तो चला संगवारी, चलथन नहाए ला और हमारे साथ में बने रहिहा भाई। अरे अभी शटर खुल गए संगवारी हो, अभी चलथन अंदर में। अभी आशीष भाई बंद कर गए ब्लॉग ला, तो चलथन अभी अंदर में नहाबो, ओखर बाद फिर बने रहे हमर ब्लॉग में, दिखाबो। 15 minutes later. तो संगवारी हो, नहा खोर के अब घर जावत हन। देख सकत हा पूरा ना रगड़ रगड़ के नहायन भाई, मगर रंग ह नहीं छूट पाइस। कौन कौन ला रंग लगाए, चूड़ी रंग समझ नहीं आथे। और देख सकत हो आशीष के रंग, बबलू के रंग मन छूट गए, मगर मोरे बस रंग नहीं छूटे हे। और जब नहा खा के घर जाथन, घर में खाना खाबो, ओखर बाद ना फिर अउ कहाँ जाथन तेके बताबो, है ना। अब बने रहे ब्लॉग में। और कैसन रहिस आज के होली बबलू? एक नंबर। आशीष? बहुत बढ़िया। अब आशीष भाई देख सकते हो मोर ड्रेस में आज कैसना दिखत, करण बता, देख सकते हो सामने से एकदम। तो शाम हो गए संगवारी हो, अब ये दे घर में ले हन, अभी उठ के दुकान जावत हन, और अभी दिखाथन तुमन का सड़क ला, है ना, दुकान मन का कैसना है अभी। हाँ। अउ महमायो लंग भी जाबो, कैसना है ओढ़र के कपड़ा फटे रही सब झन के, तो वो देखे ल मिलही तुमन का, बने रहिहा ब्लॉग में। अभी रोड ला देख सकत हो, दुकान मन थोड़ थोड़ खुले कोनो कोनो ह। ये दे किराना दुकान खुले हे, अउ एती बर गाड़ी मोटर चलत हे। रिक्शा चलाए जात हे बबलू ह। देख सकत हो अभी हमर दुकान खुला हे, ये दे आलोको मन के खुला हे। हमारा राजा भाई देख सकत हो आज कितना सुंदर पहने हे। अब हमन अभी घूमे जाबो मैं अजय भाई। आ देख सकत हो हमर पीछू में लुकात हे दादा मोर चप्पल कसी कर। ये देख सकत हो अजय ला। तो अभी पैंट पहनी अजय ह, वो दे जावत हे। जान पैंट पहन के आना। तो संगवारी मैं अभी पान बर जावत हूँ, देख सकत हो। और ये दे अभी रोड ला अभी का हाल चाल हे। अब आशीष ओदे सामने ले आवत हे भाई। अउ चला पास में चलथन, अभी देख सकत हो अभी सड़क ला भी गाड़ी मोटर कम चलत हे। आशीष, ठेला हैं? जा घर में, आन 2 मिनट तक घर तो जाबो तो। अउ संगवारी हो, आज अति मजा आइस हे होली खेल के। अउ बस थोड़ा सा दुख हे, काहे कि ओतका बेर होली में का का खेले हन, वो पता नहीं है। अउ ठीक है, अभी अब आशीष भाई हमार कपड़ा ल पहन के गिस, तेकर अभी चिल्ली में लेके आइस हे। अब हमन अभी दोनों झन पान ले जात हन, अउ पान लेके आबो, ओकर बाद तुमला बने रहा हमर ब्लॉग में। अबे पान खाए हन भाई, वीडियो नहीं बनाबो कैसे बने? संगवारी हो, पान बनत हे हमर, खाबो भाई, खाओ। तो संगवारी हो, अभी पान के ऑर्डर दे हन, है ना, तो बने में अभी लेट लगही, है ना, और वही लेट हो जाही, तेखर लिए हम थोड़ा अभी घूमे जात हन, देख सकत हो, महामाया डहर चलथन, और बाजार में का हाल चाल है अभी देखथन। अभी नगाड़ा के आवाज़ आवत है, है ना, चलथन दिखाथन। जुटाई प्रोग्राम देखे जात हे। आशीष तोर गोदना ल दिखा, दिखा दे। ये देख, आशीष के गोदना गोदवाए। आया है, कतना के चैन है रे? 80,000 का चैन, इसमें ना, इसमें चप्पल। इसमें तेरा घर चलेगा। घर चली जाएगा, घर ले सीधा बंगला बन जाएगा। खानदान तेरा बिक जाएगा रे। क्या समझा? कुकुर। बोले तो भी दौड़ लिया हमारे से ज़्यादा। तो हमारा देख सकते हो अभी का माहौल। अउ बस ठीक है, ये देख सकते हो लंग के चला दिखाथन पास ले। तो भाई कुकरी आ गे संगवारी हो हमर, एदे देख सकथव। अब एदे चूल्हा एदे हवा, अब एदे यहाँ पर अब बनही हमर चिकन ह। तो सबले शुरू लकड़ी लाय ल पड़ही, तो चला लकड़ी लाय चलथन। अब संगवारी हो, एदे पूरा नून मिर्चा मोर पास म आ गे हे, एदे करहइया हे, एदे लग गे हे। अब बबलू लाइस हे, एदे दई ह। आगी नहीं धरत रहिस भाई, माँ कसम लप्पड़ म धरिस यार। आगी नहीं बरत रहिस भाई, माँ कसम लप्पड़ म धरिस यार। अबे देख तो भाई, आगी बर गे, मजा आ गया। कारी, ये नाचो रे, ऐसे किसी का वीडियो में, हाँ, हमारे पुराना वीडियो देखा है कि ना, इसमें पिकनिक वाला वीडियो हवा, हम जहाँ देखा है, लाइक करा। हाँ, तो संगवारी हो, अभी ना हम लोग माँ कसम भाई, ऐसे कहना रही, उसने पीछा रे। अबे नान नान के वो तो हवे ना। हाँ, वीडियो। और संगवारी हो, अभी देख सकते हो, अभी कुकरी को अभी ना, अब इसमें डाले हैं, दिखा तो खोल के इसको। अब ये देख सकते हो, ये दे, अब यहाँ पर ये दे, भाई, कभू जिंदगी में नहीं खा रहे भाई, ये दे खा था राज भाई। आज बबलू चेंदरा में धरे। गैस नहीं है, चूल्हा में बनाते हैं। गैस हे रे, गैस हे, मगर संगवारी हो, अभी चूल्हा में बनात हन, अब का करे? चुरथे त खाथे, नहीं चुरथे त आंसू आ जाथे। हाँ। तो संगवारी हो, देख सकथा, बन गे दे हमर कुकरी हा। अब आंसू कितना चीखे दे, कैसा लगिस हे बता। नहीं चीखे हवे, कहाँ से चूकत है? कोई इज्जत नहीं लग रही। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला खत्म करे के बेरा हो गए हे। अउ कैसना लगिस आज के ब्लॉग का कमेंट में बताहा। अउ मजा आइस नहीं होली खेल के, अउ हमर होली देख के, है ना, मजा आइस सही। अउ फिर मिलबो नया ब्लॉग में। अई परीक्षा के नाम से अभी वीडियो नहीं बना संगवारी हो, परीक्षा हो जी, ओखर बाद हम बनाबो। अउ लाइक सब्सक्राइब शेयर कर दे, ठीक है। अंधियार हो गया दादा।